जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है आज के एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज आहे हमर घर में ए मंकू बाबू हा, ए अपन पापा साथ आहे, एकर पापा चले गे बैंक, अउ ए हमर पास हावे, अभी खेलत हेवे। और कितना टाइम तक के रही पता नहीं, अभी खेलत हे और मोर पीछे पीछे घूमत हे और बाहर चल कहत हे, बाहर ला दिखत हे बार बार ना बेटा। कहाँ जाबो बाबू? तो संगवारी हो, जे मन चैनल में नए हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन लाइक, सब्सक्राइब और शेयर कर देव, ताकि आने वाला वीडियो नोटिफिकेशन आप तक के सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको संगवारी हो। और देखो एकर बात कैसे करत तिला छोटरू हा। बाय कर दे बेटा, बाय कर दे लल्ला, बाय कर तो। हाँ बाय। आओ सीताराम भज दे बाबू, सीताराम भज, सीताराम भज तो। हर हर महादेव कर दे बाबू, हर हर महादेव। हर हर महादेव कर तो। गोठियात हे अभी, ये दे, काला खात हे। खेलत हव, ये दे, ये दे। बाबू, खेलत हे। संगवारी हो, तो अभी शाम को 6:30 बज चुके हैं और आज एकदम हवा चलत हे, थोड़ा सा ठंडी बढ़े असन लगत हेवे। और अभी मैं हा खाना पीना तो नहीं बनाओं संगवारी हो, काबर कि वो साइड घर देखे बर आहे ना, चौक साइड में, मोर मामा ससुर के गांव से, तो फिर ओकर यहाँ आज खाना पीना हवे, तो वहीं जाबो हमन हा खाना खाए बर। और अभी दाई के लिए बनाहूँ खाना, चावल बस बनाहूँ, सब्जी है और दाल बचे हुए, तो ओकर लिए बनाहूँ खाना। और सुबह टाइम आप मन ला दिखाहूँ ना कि बाबू आ रहिस ऐसे करके, तो आ रहिस, फिर थोड़ा सा रुकिस संगवारी हो, फिर चले गे हो। ओकर पापा आइस ना, तहन चले गे बैंक, आ रहिस भैया काम से, तो आइस तहन देखिस आवाज ला सुनिस, तुरंत निकल के बाहर में जाहूँ ऐसे करके, और बाहर में रहना पसंद हे ओला। और मोर साथ एकदम खेलथे, मतलब मोला एकदम पहचानथे, तो मोर पीछे पीछे घूमथे दिन भर, मोरे पास रथे, वहाँ भी जाहूँ ना तब भी मोरे पास रथे एकदम, मतलब मोर साथ एकदम यहाँ चल वहाँ चल ऐसे कि एकदम उंगली दिखाथे, एती चल ओती चल ऐसे करके लेगथे। तो आइस तो अच्छा लगत रहिस हे। एक दिन अउ बोल रहिस मम्मी मन हा कि आथन बाबू लाथन कहाँ से ऐसे करके, तो मैं हा नहीं रहे हूँ, मैं हा दुर्ग चले गे रहे हूँ, तो फिर नहीं लइस हे। और मोला मिले हे चॉकलेट फाइव स्टार और किटकैट चॉकलेट हरे, तो एला भी खाबो संगवारी हो। और यहाँ वही हरे भगवान करके, मतलब शिवलिंग के हरे। और चलो संगवारी, मैं आज कौन सा ब्लाउज के डिज़ाइन बनाहूँ, तेला आप मन ला दिखात हूँ। तो मोर ग्राहक मन के डिज़ाइन इसने मतलब मांग रहिस संगवारी, ओकर मन के कि ऐसी वाला बनाबे ऐसे करके, तो बनाहूँ। और यहाँ पास बांधे हो ना, तो छोटे छोटे स्टोन मन ला लगा दे हूँ, मोती मन ला जो आथे तेला। और ये पहने के बाद में बहुत सुंदर दिखी, हेल्थी है ना तो। और दोनों आस्तीन में वैसे, और पीछे में मटका वाला गला बना दे हूँ और लेस लगा दे हूँ। पीछे तो मोला नहीं बता रहिस डिज़ाइन डालना हे ऐसे करके भी नहीं बोल रहिस, लेकिन ना मैं हा बना दे हूँ। ये तेला फिटिंग सिलाई मारे हूँ ना, तो अच्छा से रखत नहीं बनत हे। ये दे, तो ऐसे लेस ला लगा दे हूँ, अच्छा से रखत नहीं बने संगवारी हो। मशीन प्रॉब्लम करिस तहाँ छोड़ देने तो हो जाए रहिस कंप्लीट। ये दे, ये पूरा ऐसे ही पहने के बाद में दे भी आड़ा तिरछा दिखत हे, आड़ा तिरछा रखा है करके। और अभी फिटिंग सिलाई लगाना बाकी है, पूरा कंप्लीट तो हो गए है। ये दे, ये वाला हरे कटोरी वाला बोलथन हमन एला। तो ये दे, तो ये वाला डिज़ाइन हरे। और अभी बहुत सारा डिज़ाइन बनाना संगवारी हो, बनाहूँ फिर दिखाहूँ आप मन ला। संगवारी हो, तो आज सुबह सुबह बनात हे चीला। तो ये दे, मैं डाल रहे हूँ तेल और एती छोटे से गंजी में एकदम बनात हुए आटा ल भिगा हूँ, काबर कि बाबू आज टिफिन में चीला रोटी लेगहूँ ऐसे करके बोलत हे, तो फिर थोड़ा से बनाहूँ, दो तीन ठो बस, एकदम छोटे छोटे पतला पतला। ये तो यहाँ बन गे, अब एला ढक देथों। और हाथ में इस कारण से बनाथों संगवारी हो, जालीदार बनथे ऐसे करके। डुबो में बनाबे ना तो पूरा एकदम मोटा हो जाथे और अच्छा से सेकाए नहीं। चलो संगवारी बने रहो। ए दे तो मस्त से बन गे बिना चिपके हुए, पलटे हुए दे मस्त दिखत हे। और ना ऐसे दबा दबा के सेकहूँ तब फिर ठीक से सेकाही। ये ऐसे दबा दबा के सेकहूँ एला। खवैया भी रेडी हो गए दे। एक बार आगे मोटा रोटी खा के, बस पतला रोटी नहीं बनाओ, बनाओ तो चीला अउ मोटा रोटी। ओकर बाद दोपहर में सीधा चावल बनाओ। ये थोड़ा सा बनही है, दो तीन ठो बस। संगवारी तो अभी रात के 9:30 बजे हे और मैं ब्लाउज फिनिशिंग करे बर बैठे हूँ दे। एक ठो बस बचे हे और कल अर्जेंट में मोला देना है, तो सिल रहे हूँ डिज़ाइन वाला, आप मन ला बता रहे हूँ, डिज़ाइन दिखाए भी रहे हूँ दे। तो सिलाई हो गई अभी और फिनिशिंग भी हो गई, ये बस बचे, थोड़ा सा बचे हे मेरे काम। और उस दिन हमन मंडाई गे रहेन, ऐसे करके आप मन ला बताहूँ ना, तो का चीज़ खरीदे हन तेला आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। चलो, ऊपर में टंगा है तो निकाल के लात हूँ, फिर दिखात हूँ आप मन ला। यो तो ए हरे बाबू के दोस्त नया वाला, मतलब ए हरे पिगी बैंक। एदे नीचे से यहाँ से निकाले बर हे पैसा, भरही ओकर बाद में। और ये यहाँ से डाले के, तो यहाँ से डाले के संगवारी हो, और मस्त है। ये हा 50 रुपया के हरे। तो एला ना ऑनलाइन में बहुत दिन से देखत रहे मैं हा कि मंगाहूँ इसे करके, और अभी भी एकदम से ज़्यादा जिद करत रहिस बाबू कि पिगी बैंक खरीदो इसे करके। तो फिर गे हो ना मंडाई, देखिस तो मोला बहुत प्यारा लगिस हे, तो फिर एला खरीदे हो और मस्त दिखत हे। एके ठो बस रहिस हे संगवारी हो, तो यही वाला खरीदे हो। और ये मोर काम अभी चलत हे फिनिशिंग वाला, थोड़ा सा बचे हे काम, फिर हो जथे हे। ये दे।